फेकन हजाम चलता फुरता सैलून लेके बिना अस्तूरा के आ गेल का हो थू। फेकन बाबा, प्रणाम कर थो फेकन बाबा। खुश रह बेटा, खुश रह। बोला, समाचार ठीक हवा ना? हाँ, समाचार तो ठीक है हो बाबा, लेकिन कहे में कैसन तो लगी हवा। बतावा, हमरा से जैसे बाप बाबा दाखिल ही तो शर्म के का बात है हो? ना तैयो लगी थी लाज बाबा। ना ना ना, लजा मत, जो बात है से बोला। हम तो भाई ऐबे कैली वह गांव में चलता फुरता सैलून दरिया लेके। बना दो ना बाबा, ससुरारी जाला है। का ससुरारी जायला हवा? हाँ बाबा। अरे बाप रे बाप, कितना ससुरारी जाबे, बार बार सुन कि बार बार तू ससुरारी जाए। बड़ी दिन हो गई बाबा गेला, सलिया बड़ी सुंदर है ना, तो जड़ी चिकना कर देबा त ना जड़ी हमू जबै। अच्छा, सलिया के देखावे ला हवा चिकन दाढ़ी? हाँ बाबा। अच्छा, त त त ठीके हो तो बाबू, बैठ, बना दही। देखू ना बाबा, बन जते ना? अरे रे, तोर बाप दादा मजाक न कैले तू हमरा से मजाक करी थे? अब मजाक नहीं करी बाबा, जाला ससुरारी। ससुराल जाए हो तो तोरा दाढ़ी हो हैं? तू बता तो, तू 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 भागे कि ना? तू का तो हमरा से मजाक करी थे हैं? का होलो बुधान? अरे काहे ला रोई के हो? का कहियो फेंक बाबा, हमरा ही बड़ी आफत आयल हवा। आफत आयल हो? का होलो बाबू? बकरी आले 9 गो बच्चा देले। तो का होले बकरिया के बचवा के हो? बीमार है। बीमार हो बकरिया के बचवा? हाँ। तब तब अब का करबही? जा जाई थी दवाई ला। दवाई ला जाई था? हाँ। तो मलकिनिया कहाँ भेज के आवा है दवाई ला? हाँ, ना भेजी तो जाई था ना, कोची करता है। का करते हो? खा डाला बंद कर देते, आओ कोची करते। आ बतावा, अरे बाबू तू अब जैबे करा और जाके दवाई ले आवा, न तो कौन ठीक हवा, मलकिनिया ठीक है तोरा शान के खाना न दे दवा। जा बाबू जा, दवाई ला जा, अब हमहू चल हुआ। हाँ जी, अभी ऐसे है, जाओ ना जल्दी, बकरिया बचवा बीमार है। आइत नहीं। अरे बाप रे बाप, ही गर्मी में फरान निकल रे बाप। आ गेल थू फेकन हजाम चलता फिरता सैलून लेके, आ गेल थू हजामत बना ला, दाढ़ी बना ला। का हो फेकनवा, तू इधर आवा। का है बाबू? अरे हमरो दाढ़िया बनावे ला हलाई। दाढ़ी बनावे ला हवा? हाँ। अरे बाप रे बाप, तो ठीके है हो, हमरा बोहनियो ना अभी तक होले मर दे। अरे बैठा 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 बैठा। लेकिन एक बात हो बाबू, पहले तय तमा न कर देती हो, 51 रुपया से कम न लगता। दाढ़िए पहले बनावे। अरे बाप रे बाप, 2 रुपया में क्या दाढ़ी बने तू रे? बनावत ना ना किसी 2 रुपया दे हम। करवे बनमासी, जाने थे ये कितना महंगाई होल है, आटा है 40 रुपया किलो होल, आ तोरा दी थे 2 रुपया में दाढ़ी बनताऊ, करवे बनमासी। पटना गेली हल पटना, पटना से ले ली है तेज अस्तूरा, एके बार में सब सब कर देते। पटना के गोल घर, चिड़िया घर। अरे तू गोल घर देख ले, चिड़िया घर देख ले, हाँ अरे बुढ़वा कहीं का, अरे जब गंगा मैया के दर्शन न कैले तो गोल घर और चिड़िया घर देख ले तो का देख ले हैं? ठीक हो, चल तोरा मना दे थी जो। अरे बाप रे बाप, कौन क्रीम लगा? अरे बुढ़वा कहीं का, पटनिया क्रीम है रे। अरे बाप रे, बहुत लगी कहीं थी, का। बाप रे बाप। पटनिया क्रीम है, पटनिया, पटनिया क्रीम है। रुक जो, रुक जो। अरे बाप रे बाप, बहुत लगी थी, बाप रे, कौन सी लगी? बाप रे बाप, कही थे जाने थे कितना कीमती है शैम्पू है, शैम्पू से दाढ़ी बनाई थी, तब का तू कही थे कि मतलब सबुनवा से बनाओ, सरफा से का बना दियो गोरबा कहीं का। हट! अरे बाप रे बाप, ई तो अरे! बहुत लगी थी। अरे ये पटनिया बरस हो। अरे बहुत लगी थी। लगे था? हाँ। अच्छा तो रुक जो, ठीक हो ठीक हो ठीक हो, ला बाबू बना दियो हो। अरे काहे हो? आ बाप ता वही का कैलक सारी, एको रुपया बहनी न होली रे बाप। हेलो दोस्तों, मैं Dinesh Prasad, Dinesh comedy and entertainment channel से दोस्तों, जिस तरह आप लोगों ने भुलावन चलन ससुराल और खदेरन चलन समधियाना में आप लोगों ने प्रेम, स्नेह और प्यार दिए हैं, उसी तरह मेरे इस वीडियो को भी आप लोग सपोर्ट करेंगे, कमेंट करेंगे, लाइक करेंगे एवं लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करेंगे।